नमस्कार, हम ही दिनेश लाल यादव निरहुआ। कोरोना बीमारी जे महामारी के रूप ले चुकल बा। अस्पताल के डॉक्टर लोग अपना जनला भर पूरा कोशिश कर रहल बा। अगर कोरोना बीमारी हो गई लोग लेकिन खांसी और बुखार के हल्का फुल्का लक्षण हो तो घर पे और लोग से अलग रह के भी ये बीमारी के फैले से रोकल जा सकेला। अगर तबीयत ज्यादा खराब हो तबे अस्पताल जाए के चाहिए। कोरोना के टीका ले लेला के बाद भी कोरोना से बचे के उपाय करे के बा। मास्क पहने के बा, केहू दूसरा से 2 गज की दूरी बना के रखे के बा और बार बार हाथ बढ़िया से धोवे के बा। हमनी के साथे मिल के कोरोना से लड़े के बा। घर पर ही रहीं और एक मत रहीं। और हाँ, हिम्मत बना के रखी। सुरक्षा में ही समझदारी बा। घर पर रहीं, सुरक्षित रहीं।